जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। रउआ सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से प्रणाम करल बानी। आशा करत तानी कि आप लोग बहुत बढ़िया होकम जा। आप लोग के रिपोर्ट में बतावे जा रहल बानी भोजपुरी के रॉक स्टार रितेश पांडे के एगो अपकमिंग वीडियो सॉन्ग के बारे में। जी भैया, नया वीडियो सॉन्ग के धमाका होके जा रहल बा रितेश पांडे के। उनकर बहुत ही जबरदस्त सैड सॉन्ग सुइया जहर के। जी भैया, जौना गाना के आप लोग सुन ले रहे जा और सीधे दिल में उतर गई रहे। जी हाँ भैया, सुइया जहर के एक गाना के वीडियो सॉन्ग जौन बाड़े आज शाम 4 बजे वेब म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया जाए। जी हाँ भैया, शाम 4 बजे रिलीज हो जाए रितेश पांडे के सैड सॉन्ग सुइया जहर के वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। तो रेडी हो जाए जा शाम 4 बजे रितेश पांडे के नया धमाका देखे खातिर। तो कैसा लगल आप लोगों को रिपोर्ट नीचे कमेंट सेक्शन में बताई जा। लाइक शेयर कमेंट कर जा। भोजपुरी के ताजा तरीन खबर देखे खातिर जाने खातिर अपन भाषा वाला चैनल के लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के सब्सक्राइब कर लीजिए और घंटी वाला बटन दबा के सबसे पहले खबर देख सकते हैं मोबाइल पे बिल्कुल फ्री में। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।